గం గణపతియే నమః. ఓం నమో జై శ్రీమన్నారాయణ. ఇవాళ మనము శ్రీ విష్ణు సహస్రనామంలోని స్టార్టింగ్ శ్లోకాలు విని నేర్చుకుందాము. టుడే we will try to hear the starting slokas of Lord Sri Vishnu Sahasranamam and learn them. Suklam Varadharam Vishnum Sasivarnam Chaturbhujam Prasannavadanam Dhyayet Sarvavighnopasantये यस्यद्विरदवक्त्राद्याः पारिषद्याः परस्सतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्तेः पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुकतातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे. ओम नमो जय श्रीमन्नारायण.